वफ़ाक़ी सरकार नए बजट ठाहिण लाइ स्टेक होल्डर्स सां मुशावरत शुरू करे छॾी। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब ऐं ॿियनि वज़ीरनि जी वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां मुलाक़ात। ईंदड़ माली बजट तोड़े ॿियनि मामलनि ते ॻाल्हियूं। मुलाक़ात दौरान भारतीय जारियत ख़िलाफ़ ते हिक ॿिए खे वाधायूं ॾिनियूं वयूं। महांगाई घटाइण, मुआशी ज़रई तरक़ी ऐं अवाम खे सहूलतूं ॾियण बाबति बि ॻाल्हि ॿोल। वॾे वज़ीर मुराद अली शाह चवे थो ही सुठी ॻाल्हि आहे त नई बजट सलाह मशवरे सां ठही पई। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चवे थो मुल्क मुआशी तरक़ी ॾांहुं वधी रहियो आहे। सदर आसिफ अली ज़रदारी जो गुजरावाला छावनी जो दौरो। सदर आसिफ अली ज़रदारी जो आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर इस्तक़बाल कयो। दुश्मन जी ग़ुलामी कंहिं गैरतमंद पाकिस्तानी खे क़बूल नाहे। भारत खे ख़बर पइजी वई त असल जवाननि सां मुक़ाबिलो कीअं थींदो आहे। पाकिस्तान हिकु मुल्क, हिकु क़ौम, हिकु इस्लामी रियासत आहे। असां त जीअंदा ई शहादत लाइ आहियूं। ही धरती असां सभिनी लाइ आहे। शहीद सुरख़ुरू आहिनि। ही धरती आहे त असां समूरा आहियूं। ही धरती नाहे त कुझु बि नाहे। अल्लाह ताला कामयाबी ॾिनी आहे। अवां दुनिया खे पैगाम ॾिनो। आज़माइश में हर पाकिस्तानी जान ऐं माल मुल्क लाइ कुर्बान करण लाइ तैयार आहे। सदर आसिफ अली ज़रदारी जे छावनी जे दौरे दौरान ऑफिसरनि ऐं जवाननि खे ख़िताब। भारत ख़िते ख़ासि तौर पाकिस्तान में दहशतगर्दी जी सरपरस्ती करे रहियो आहे। पहलगाम वाक़े बाद भारत फौरी तौर पाकिस्तान ते इल्ज़ाम मढ़ियो। बिना जांच ऐं इल्ज़ाम लॻाइण किथां जी अक़लमंदी आहे। पाकिस्तान पहलगाम वाक़े बाबति जांच लाइ भारत खे आछ कई। भारत ॿारनि औरतुनि खे शहीद कयो। पाकिस्तान फौरी तौर असराइतो ऐं सख़्त जवाब ॾिनो। जंगबंदी लाइ भारत जे दिफ़ा वारी वज़ारत दरख़्वास्त कई हुई। असां अमन चाहियूं था। आलमी क़ुव्वतनि खे पाकिस्तान जे जज़्बे जी ॼाण आहे। DG ISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी जो ख़ाबरू इदारे खे इंटरव्यू चयई पाक भारत तकरार खे सम्झण लाइ उन जूं हक़ीक़तूं ॼाण ज़रूरी आहिनि। भारत हक़ीक़त लिकाइण लाइ कूड़े बयाने जे पुठियां लिकी रहियो आहे। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो आहे त पाकिस्तान इन्हनि तालिबान लाइ अमरीका ऐं ओलह जे मुल्कनि जा इल्ज़ाम बर्दाश्त कया जेके दहशतगर्द मुल्क तौरु मशहूरु थिया। अॼु उहे ई साॻियो काबुल ऐं साॻिया तालिबान इसराइल समेत भारत सां गॾु बीठल आहिनि। सीनियर भारतीय सहाफ़ी ऐं दिफ़ाई तज्ज़िये निगार चयो त हू पाकिस्तान ख़िलाफ़ ऑपरेशन सिंदूर ते सॼी दुनिया मां रुॻो इसराइल ऐं अफ़गानिस्तान भारत जी हिमायत कई। पाक भारत DGMOs में अॼु ॿीहर राब्तो थींदो। नाइब वज़ीर आज़म इसाक़ चवे थो पाक भारत छिकताण घटाइण लाइ कमु करे रहिया आहियूं। भारत सां ॻाल्हियुनि लाइ तयार आहियूं। जंगबंदी ते आच ॾिहाड़े ताईं इतफ़ाक़ थियो आहे। DGMOs जी ॻाल्हियुनि में केतिरा ई राउंड थी चुका आहिनि। ईंदड़ मरहलो ॻाल्हियुनि जो हूंदो। असां ॻाल्हियुनि लाइ तयार आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो ईरानी सदर मसूद पेज़ेशकियान सां फ़ोन ते राब्तो रखण एशिया में छिकताण घटि करण लाइ कोशिशूं। वज़ीर आज़म तेहरान जे सरकारी दौरे जे ईरान जे सदर जी दावत क़बूले वरिती। शहबाज शरीफ़ ईंदड़ हफ़्ते ईरान वेंदो। वज़ीर आज़म पारां सिंध ताज़ मुआहिदे जी बंदकड़ी जी कोशिशुनि ते ॻणिती जो इज़हार। वज़ीर आज़म चयो त पाणी असांजी लाइफ लाइन आहे। कंहिं बि हिक तरफ़ फ़ैसिले खे क़बूल न कयो वेंदो। दुश्मन हाणे कंहिं बि मिस एडवेंचर खां पहिरीं 100 भेरा सोचींदो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो गुजरांवाला में मरकज़ मुस्तफ़ा जो दौरो। मरकज़ मुस्तफ़ा जे सरपरस्त मौलाना मोहम्मद रज़ा साकिब मुस्तफ़ाई सां मुलाक़ात। घरू वज़ीर मोहसिन नक़वी चवे थो ताक़तवर दुश्मन खे पाकिस्तान निबरतनाक शिकस्त ॾिनी। अज़ीम फ़तह ते अल्लाह ताला जा शुक्रगुज़ार आहियूं। सॼी क़ौम पाक फ़ौज सां गॾु बीठल आहे।
मोदी एक इंतहा पसंद हिंदू है। पाक फौज भारत जो गुरूर मिट्टी में मिलाए छो। भारत के पाकिस्तान जवाब दिनों वो सॼी दुनिया ॾिठो। पाक फौज साबित कयो त मुल्क जो दिफ़ा मज़बूत हथन में आहे। सिंध जे गवर्नर कामरान किशोरी जो हैदराबाद में मीडिया से ॻाल्हियूं चवे तो भारत हाणे अहिड़ी जारियत जो कॾहिं बि न सोचंदो। पाकिस्तान की जवाबी कार्रवाई से भारत की दुनिया में बालदस्ती खत्म थी वई। भारत की तारीखी शिकस्त ॾियण खां पोइ पाक फौज के भेटा पेश करण जो सिलसिलो जारी। सिंध के मुख़्तलिफ़ शहरन में पाक फौज से एके जे इज़हार तौर रैलियूं, ठटे कंडियारो झंडो मरी ऐं ॿियनि शहरन में रैलियूं, पाक फौज जिंदाबाद जा नारा। मुल्क के मुख़्तलिफ़ इलाक़न में शदीद गर्मी बरकरार। लाहौर में गर्मीपद 42 सेंटीग्रेड ताईं पहुंचण जो इम्कान। इस्लामाबाद और पेशावर में अज सब का गर्मीपद 41 सेंटीग्रेड रहन जो भी इम्कान। कोयटा और कराची में 36 सेंटीग्रेड रहन जो इम्कान। मौसमियात खाते अज शाम और रात जो गिलगित बल्तिस्तान, KPK, कश्मीर और ॿियनि इलाक़न में बरसात की अॻकथी करे छॾी। बलूचिस्तान के इलाके पंजगोर में बिन धारदार वाक़िअनि में 3 ॼणा मारिजी विया। गोमाज़ेन के इलाके में अणॼातल हथियारबंदनि की फायरिंग में 2 ॼणा मारिजी विया। ज़ंदेन के इलाके में हथियारबंदनि की फायरिंग में 1 ॼणो मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त मारिजी वियल 3 ॼणनि मां 2 जी सुञाणप आमिर ऐं अमानुल्लाह तौर थी आहे। सजावल वेझो ज़मीनी तकरार तां 2 धुरियुनि में झेड़ो, 1 क़तल, 11 ज़ख़्मी। ॻोठ मुरीद खोसो में लुंड बिरादरी की 2 धुरियुनि में झेड़ो, फायरिंग में नौजवान क़तल, अली लुंड मारिजी वियो। इलाइक़े में छिकताण, मारिजी वियल जो लाश ऐं ज़ख़्मी तालके अस्पताल मुंतक़िल। रोहड़ी में कौमी शाहरा ते तेज रफ्तार गाड़ी जो मोटरसाइकिल के टक्कर, औरत फौत, 3 ज़ख़्मी। हादसे में जनोज वासी गुलनाज़ जागिरानी थरे ते दम ॾिनो। ग़ुलाम कादिर 2 पुटनि समेत सख़्त ज़ख़्मी। हादसे में ज़ख़्मी थियलनि खे इलाइक़े वासियुनि खणाए अस्पताल मुंतक़िल कयो। हालत ॻणती जोगी। काजी अमन में लाखाट लिंक रोड ते 2 मोटरसाइकिलन में टक्कर, 1 ॼणो फौत, 1 ज़ख़्मी। हादसे में ॻोठ महरू महर जो रवासी सजाद घोष से टक्कर लगण सबब फौत। फौजी खैर मोहम्मद भान हादसे में ज़ख़्मी थी पियो। ॻणती जोगी हालत में नवाबशाह मुंतक़िल। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप एक ही वक्त में अमन जो ॻाल्हियूं करे थो, धमकियूं भी ॾिए थो। ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान चवे थो, अमरीका सां एटमी ॻाल्हियूं जारी रखंदासीं, पर धमकियुनि खां डिॼण वारा न आहियूं। जंग नथा चाहियूं, पर जाइज़ हक़नि खां पोइ ते न हटंदासीं। इसराइल के हमले में अल-क़स्साम ब्रिगेड जो कमांडर मोहम्मद सिमार 10 साथियों समेत शहीद। हमास के अगू ऐं सरबराह याहिया सिनवार के भाउ मोहम्मद अल सिमार ऐं उन जे 10 साथियों जा लाश ॾखण गज़ा के शहर खान यूनुस में सुरंग में मिलिया।